वरुण के स्कूल छोड़ दे लो। एकदम समय पर। अच्छा भाई, मीडिया वाला लोग अभी लेना आए। और ये मीडिया के फोन आ रहल बा। गुड मॉर्निंग सर। मॉर्निंग ऑफिसर का कुछ पता चलल? सर इन्वेस्टिगेशन से ही रेप और मर्डर के केस लागत बा, बाकी ई बस गेस बा। हाँ बाकी मर्डर पक्का बा सर। ठीक बा, पोस्टमार्टम रिपोर्ट के इंतजार कर जाए। जी सर। यहाँ कोनो ब्रेक इन और लॉक तोड़े के इंसान नहीं खे। बात तो सही बा। एकर मतलब स्ट्रगल यहाँ से शुरू भइल बा। हाँ, कोनो कप नहीं किए जा, चाय कॉफी या कोनो ड्रिंक के। जे भी कहले बा वो यहाँ से अंदर आयल होगी। नैना रायचंद शायद अपन कमरा में होगी और आवाज सुनने के बाद नीचे आयल होगी और फिर यहाँ लिविंग रूम में हाथापाई होल होगी, जेकर वजह से ये वास गिर के टूट गई। अब दिलचस्प लागता। आर्यन, ये वेल प्लान्ड लग रहल बा। हमरो लगा था। घर से कुछ भी चोरी ना भइल बा। मतलब जी भी कहले बा वो नैना रायचंद के रेप और मर्डर करे खातिर आयल रहे। या तो वो रेप करे आयल रहे और जोश जोश में खून कर देलस, या फिर वो मर्डर करे आयल रहे और रेप भी करके चल गई। या तो लस्ट के केस बा या फिर हेट के केस बा। एग्जैक्टली। मतलब सस्पेक्ट के लिस्ट और लंबा हो गइल बा। निर्भर करता कौन चीज पर? कि केस कोना मुड़ जाए। का मतलब? रणबीर रायचंद हमने के फोन करके बतले रहे कि ओकर वाइफ के खून भइल बा। राइट। तो कुछ सवाल हमने के रणबीर रायचंद से पूछे के पड़े। कहाँ बाऊ? मुंबई सिटी हॉस्पिटल।